नयाँ वर्षको सुरुवातमा अलिपुरद्वार जिल्लाको जल्दापाडा जङ्गलले घेरिएको कोदाल बस्ती गाउँमा पर्यटकहरूको भिड लागेको छ। हात्ती, गैडा, बाइसनसहित अन्य जङ्गली जानवरहरूलाई एकैसाथ देखेर पर्यटकहरू औधी खुसी छन्। त्यसैगरी पर्यटकहरूको भिडले पर्यटन व्यवसायीहरूको अनुहारमा पनि खुसी ल्याएको देखिन्छ। कोदाल बस्ती जल्दापाडा जङ्गलले घेरिएको एउटा सानो गाउँ हो। कोदाल बस्ती इको टुरिज्म सेन्टरमा हाल धेरै पर्यटकहरू आउँछन्। यहाँ प्रत्येक दिन 4वटा सवारीमा जङ्गल सफारी र हात्ती सफारी भइरहेका छन्। वन्य जन्तुहरूलाई देख्नका साथै पुरा गाउँ जङ्गलले घेरिएको छ। यसकारण यहाँ प्राय हात्ती र अन्य जङ्गली जनावरहरू देख्न पाइन्छन्। वर्तमानमा यो गाउँ पर्यटकहरूको आकर्षणको केन्द्र बनिरहेको छ। पर्यटन व्यवसायीहरूले बताएअनुसार पर्यटकहरूको सङ्ख्यामा यहाँ लगातार वृद्धि भइरहेकोले सबै मानिसहरू स्वाभाविक रूपले खुसी छन्। यसअघि यस गाउँमा खेती गरिन्थ्यो, तर अहिले हात्तीको झुन्डको कारण यो लगभग बन्द भइसकेको छ। त्यसैले गाउँका अधिकांश बासिन्दाहरू अब पर्यटनमा निर्भर छन्। আমরা এখানে কলকাতা থেকে এসেছি ঘুরতে, মানে অসম্ভব সুন্দর আমাদের এই জার্নিটা হলো। আর আমাদের এই হাতির পিঠে চড়া যে আমরা সাফারিটা করলাম খুবই ভালো। মানে মাহুত দাদা তো আমাদেরকে মানে যথাসাধ্য চেষ্টা করেছে যতটা পারে দেখানোর জন্য, এবং আমরা দেখেওছি। রাইনোসরাস দেখলাম, বেশ কিছুটা বাইসন দেখেছি, এবং জঙ্গলের গভীরতা যে জিনিসটা সেটা আমরা এক্সপিরিয়েন্স করেছি। মন আছে আবার আসবো। অ্যান্ড সত্যি আপনাদের সবাইকে অনেক ধন্যবাদ, আর আশা করি আপনারা ভালো থাকবেন।